तो देखी अब एने के नज़ारा आ गइल बा। अब एने देखी तैरे वाला बाटे, मिलल हवा भरल बा एमे। एमे लोग तैरता, खूब मस्ती करता। अब देखी एमे अब कितना अच्छा लाग रहल बा। सब कोई भाई लोग तैरता है ना। ऊपर से छिवले वाला बाटे, तो ऊपर से छिवले वाला भी हम छिवले में जरूर हम छिवले में कैसे, तो बड़ी मजा आवेला हमरा। ओकरा बाद देखिए न शानदार नज़ारा आप लोग के दिखा रहल बानी। कितना कलरफुल वीडियो आ रहल बा, आप सब देख रहल बानी। बड़ी मजा आ रहल बा, मस्ती पूरा होता। आ देखी चश्मा लगावला पर और दमदार हो जाता वीडियो। और ओकरा बाद में मस्त वीडियो बन रहल बा। आ फुल एंजॉय आज होता, कैसे तक कि वाटर पार्क में आज आयल बनी सब पूरा फुल टाइम लेके, हमनी के फ्री होके बिल्कुल आयल बनी सन। पूरा मस्ती से मस्ती क के वीडियो बना। गर्मी बहुत ज्यादा रहल तो हमने सोचनी है कि चलल जाओ नहाए वाटर पार्क में। तो वाटर पार्क में नहाए खातिर आए गड़िया, गर्मी के दिन में खूब मजा आवेला। तो देखिए अब हमने चौक पर बानी से सुशील जी दुकान उकान बंद कर देनी। ओकरा बाद में सभी मित्र लोग अब रोड क्रॉस करत तनी सन। ओकरा बाद जातनी सन वाटर पार्क में नहाए। तो देखिए अब एने बोलोरो वोलोरो सब हमने के लागल बाटे। फाइनली सब चमचमाती हुई बोलोरो अखिलेश जी के। ओकरा बाद में देखिए सुशील जी अब बैठ तनी बोलोरो में। ओकरा बाद में अब हमहू बैठे में, सब कोई बैठ गइल बाटे। तब निकलम सब हमनी। और देखिए अब हमने निकल तनी सब बोलोरो में। इधर है हमारे डॉक्टर साहब, इनको तो आप लोग भली भांति पहचान रहे होंगे। हाय लगलिए भाई, हम लोग निकल गए हैं। हेलो गाइस, तो देखिए हम लोग छापुआ पहुंच गए हैं। छापुआ में अब हम लोग ठंडा वगैरह पी रहे हैं। देखिए सचिव बाबू ढार रहे हैं ठंडा। इधर पप्पू बाबू है और इधर है हमारे LIC एजेंट साहब। उधर अखिलेश भाई है और भैया का दुकान है। तो देखिए हम लोग फाइनली पहुंच गए हैं। अब यहाँ से जाएंगे हम लोग वाटर पार्क और नहाएंगे या फिर वहाँ से रिटर्न होंगे। और गाड़ी में सुशील जी हैं, गाड़ी में वो बैठे हुए हैं गाड़ी में ही, गरमा रहे हैं गाड़ी में। दादा टिकट लेने के बाद फाइनली देखिए हमने के अंदर एंट्री हो गई बा। कुछ ये तरह के नज़ारा बा, बड़ी मस्त लागत है। तो हम सोचनी है कि तो ओकरा बाद कॉस्ट्यूम वाला डिपार्टमेंट में देखिए हमने कॉस्ट्यूम वगैरह लेता नहीं सर, कपड़ा उपड़ा यहाँ मिला था। तो देखिए सब कोई हमने यहाँ भी ट्रायल पर सर कपड़ा उपड़ा भाई लिया कर देता ना। तो कपड़ा उपड़ा लिया जाता। ओकरा बाद में अब हमने के चश्मा वगैरह ले के बाद, मोबाइल के कवर ले के बाद, मोबाइल भीजे ना कैसे, तो सेफ्टी के साथ जाए के बाद तो मोबाइल वोबाइल के कवर वगैरह सब कुछ लिया था ना। सुशील जी देखिए अपन ट्राईपोड लेके खड़ा बनी। सब कोई अच्छा से अपन कपड़ा उपड़ा लेता, ड्रेस वगैरह के चयन करता केकरा कितना नंबर होई ड्रेस, ये सब कोई अपन अपन चॉइस करता। भाई लिया के देखिए उधर कपड़ा ड्रेस वगैरह देता रहन। ओकर बाद कपड़ा उपड़ा हमने के फाइनली मिल जाता। ओकरा बाद में हमने के जामसन अब लॉकर रूम में, लॉकर रूम में अपन कपड़ा उपड़ा धरम सन। तो देखिए यहाँ से ड्रेस वगैरह हमने के लेता नहीं सन। और ड्रेस व्रेस सब कोई अपन देखिए कितना बढ़िया से पसंद वसंद करता। सब कोई अपन अपन साइज के ड्रेस लेता। इनमें कुछ हंसी मजाक भी होता। भाई लोग बड़ी अच्छा बा, बड़ी अच्छा से बात उत करता, कोनो तरीका के दिक्कत नहीं करता। अब देखिए अब हमने यहाँ से ड्रेस वगैरह लेके ओकरा बाद चश्मा वश्मा के भी बारे में बात होत भइल बाटे। मोबाइल के कवर ओवर के बारे में भी बात भइल। तो देखिए अब ड्रेस व्रेस हमारा लिया गइल। ओकरा बाद अब यहाँ से नहीं तो ड्रेस व्रेस लेला के बाद ओकरा बाद आगनी हमने लॉकर में देखी कितना बड़ा लॉकर लागल बा। सब लॉकर पर नंबर लिखल बा, हमनी के मिलल बाटे कौन सा नंबर। ही देखिए अब हमनी के लॉकर के चाबी बा पप्पू जी के लगे। तो देखिए अब हमनी के लॉकर बाटे 184 नंबर मिलल बाटे। तो एमे अब अपन हम सामान वामान रख देता सन। ओकरा बाद में अब हमनी यहाँ से निकले सन।
ओकर में ड्रेस जमा कइला के बाद में कुछ ये तरीका के हमनी के सीन बाटे। तो देखी सोचनी सबसे पहल का ही हमारे एगो ब्लॉग बनता है। देखी चारों ओर के नज़ारा बाहर से दिखा देनी है। सब निकलला के बाद दुसारका में आयल बानी सन। तो दुसारका में देखिए बच्चा लोग के डिवले वाला बाटे, कितना अच्छा से छिवले वाला पानी गिरता है। ओकरा बाद वो छिवले वाला बाटे। तो देखिए अब में आयल बानी सन तो एमे कितना ब्लू नीला पानी बाटे, कितना मजा होता ब्लू ब्लू पानी में नहाए में मजा आ जाता। आ धूप वैसे ही तेज बाटे, लेकिन धूप के कोनो असर देखे लगता है। देखिए जीना बनल बा, ओइपर हम पप्पू बैठल मन से सुता तने साफ मजा मस्ती पूरा होता। देखिए कितना अच्छा लाग रहा बा। अब कितना अच्छा वीडियो के नज़ारा आ रहा बा, आप सब देख रहल बानी। बड़ी मस्त लागता, खूब एंजॉय, फुल एंजॉय के साथ पूरा पप्पू आ हम कर रहल बानी सन। ओने सुशील जी के भी देखिए जे जहाँ बा वहाँ एंजॉय कर रहल बा, अपना अपना मस्ती में बा। देखिए पानी में छता तानी सन, तैर तानी सन, कितना अच्छा से। देखिए सुशील जी के वाह वाह क्या नज़ारा बा। देखिए कितना मस्त वीडियो बन रहल बा हमनी के, फुल मस्ती होता भैया। वही में डांस मस्ती गाना बाजता साफ साउंड में, और खूब मस्ती होता, खूब डांस होता, फुल एंजॉय होता है। देखिए तैराई होता है यही में। देखिए कितना मस्त वीडियो बन रहा बा। तो आप सब भी आई देखिए कितना मजा आ रहा बा वाटर पार्क में। खूब एंजॉय, फुल एंजॉय, फुल मस्ती आज कर रहा बानी सा। आज के दिन सारा टेंशन दूर बा, आ फुल मस्ती में बानी सा हमनी के। देखिए बहुत लोग आइल बा, लगभग 100 आदमी हमनी के एथी में घुसल बा। और ओकरा बाद में देखिए अब है ऊपर हम कितना मस्ती कर रहा बानी, पूरा मजा आ गइल बा आज मस्ती करत में। आ खूब नहैले बानी सन खूब। ओकरा बाद में देखिए ना चश्मा पहन के साफ सब कोई घूम रहा बा, मस्ती कर रहा बा। ओकरा बाद देखिए अब है ना जीना पर हम चढ़तन, जीना पर चढ़ के एगो अब देखी फिर एने मस्ती, कितना मस्ती, सब लोग नहा रहल बा। देखिए ना सचित बाबू में फोन से भी बतियात रहे, कितना मस्त पानी के फुहारा गिर रहल बा। ओमे वीडियो बन रहल बा साफ शानदार शानदार। अभी ओमे भी जौन लौकता पीछे तैरे वाला, ओमे भी जाए के बाद। तो अभी पारा पारी हमने आराम आराम से पूरा नहाता नहीं सब कैसे। तो फुल टाइम लेके आल मन से फुल एंजॉय खातिर। तो देखिए हम चारों तरफ के आप लोग को वीडियो दिखा रहल बानी, फुल मस्ती फुल वीडियो बन रहा बा, कोनो दिक्कत नहीं के। देखिए रिंग बनल बा, में से पानी के फुहारा निकल रहा बा, बहुत मजा आ रहा बा। और खूब मस्ती, फुल मस्ती आप लोग को दिखा रहा बानी, फुल वीडियो दिखा रहा बानी। कितना अच्छा अच्छा वीडियो बा, देखी आप सबको दिखा रहे हैं, कितना मस्त नज़ारा आ रहा बाटे। देखिए सब कोई नहाता, सब कोई मस्ती में बा, बिल्कुल जावता। यही में डांस होता पूरा। सुशील जी के देखिए स्टील छड़ी लेके पूरा तैरे वाला में हमू आगल बन। तो देखी तैरे वाला में बड़ी डर लागत रहा कैसे। तो पानी बड़ी ज्यादा रहा, पानी ज्यादा रहा, लोग भी ज्यादा रहा। ओने से लोग छिउल के आवता तो एक बार स्वाक दे गिरताटे, तो वो डर लागत रहा। ओकरा बाद में देखी इ तैरे वाला बनावल बाटे, एमे घुस के और ऊपर चढ़ के ओकरा बाद लोग खूब मस्ती करत रहा। तो देखिए अब हमने पहले वीडियो बनावता नहीं, देखिए कितना ब्लू पानी बाटे, कितना मजा होता, कितना मस्ती, साफ बिल्कुल पानी बाटे। अब बिल्कुल मजा आ रहा बाटे पूरा तैरे में। देखी भाई हमनी के उ बाड़न तय के व्यवस्थापक बाड़न। तो देखी उ सब बतावत तारन कि का करे के बा, अलग हटे के बा, कहाँ रहे के बा, कहाँ ना। तो देखी कितना लोग मस्ती करता, फुल वीडियो बन रहा बा आप सबके एंजॉय खातिर। देखी आप लोग के वाटर पार्क के वीडियो दिखा रहा बानी, फुल मस्ती होता, सब कोई पूरा एमे फैमिली के साथ भी आ सकता। तो कितना अच्छा लाग रहा बा, आप सबके वीडियो दिखा रहा बानी। ये देखी कितना लोग नहा रहा बा, बिल्कुल साफ ठंडा ठंडा पानी आवता, मजा आ जाता बिल्कुल। धूप तो तनको नहीं लागत भैया, खूब फुल एंजॉय, फुल मस्ती होता, कोनो दिक्कत नहीं के, साफ मजा आ रहा बा। तो आज के वीडियो में हम आप सबके दिखा रहा बानी, देखिए कितना मस्त है, कितना मस्त वीडियो बन रहा बाटे। चली तो आप सब बन रहे वीडियो में। आई देखिए कितना तैरता लोग हवा वाला एथी पर बैठ के, बैलून पर बैठ के, ओकरा बाद में पूरा तैर रहा बा, पूरा मस्ती में। सब कोई मस्ती में अपन अपन तो फाइनली स्नान धोवान भइला के बाद में अब देखिए अब हमने निकल तन से घर लग। तो देखिए गाड़ी उड़ी के पूरा तैयारी वैयारी होता, अब सब कोई गाड़ी के पास आ गइल बाटे। और ओकरा बाद अब हमने बैठम सा निकलम सा बाय बाय करके। ओकरा बाद देखिए अब हमने निकले के तैयारी में हो गइल बानी सन, कैसे कि पूरा नहैले बानी सब बहुत ज़्यादा, आज बहुत देर ले। देखिए बाल उल सब हमने के भीजल बाटे। ओकरा बाद में सब कोई अपन अपन अब फिर गरम गरम पकौड़ी के बाद अब भाई लिए चाय। तो चाय के अब देखिए चुस्की ले आई, तो चाय आ गई बा हमनी के सामने। और देखिए कितना अच्छा से सब कोई बैठ के एंजॉय करतनी सन, आराम करतनी सन। ओकरा बाद में चाय आ गई हमनी के 6 कप, 6 आदमी बानी सन। तब चाय सब कोई उठैलक, चाय अपन अपन सब कोई पी। आ चाय पियला के बाद में फिर हमनी गाड़ी में बैठम सन निकलम सन। तो देखिए सब कोई चाय के आनंद लेता, अपन अपन चाय उठा के। ओकरा बाद में चाय पिय तनी सन। देखिए चाय पियला के बाद अब हमनी निकलम से घर लग। तो देखी रास्ता में फुल एंजॉय करत तानी सन, फुल एंजॉय मस्ती आज भइल बा। ओकरा बाद में अब चाय हमहू पिए तानी, चाय पी लेला के बाद में अब हमने निकलम से घर खातिर।
तो आराम से पूरा सब कोई चाय पिए तनी सन, आराम से बैठल बानी सन और शाम हो गइल बाटे। तो देखी अब हमने चाय वो पी लेनी सन। तो देखी ठंडा उंडा लिया गल, पिए तनी ठंडा पियला के बाद ओकरा बाद में देखी सब कोई बैठल बा आराम से। सचित बाबू ढारा तरन, ओकरा बाद सब कोई के ठंडा मिल गइल बा। तो देखी ठंडा पिए तनी सन, पप्पू जी भी ठंडा पिए तनी। तो ठंडा पियो के ओकरा बाद आराम से हमने निकलम सन और वाटर पार्क में, कैसे तो लेट भी होता है। तो हमने वाटर पार्क में आ गए वाटर पार्क पर हमने के पार्किंग में गाड़ी लग गई सब कोई उतर देखिए हम उतर गए और संदीप जी भी उतर गए, पप्पू बाबू भी उतर गए, तो सब कोई उतर गए।